जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के हमर गांव बाजार वाला वीडियो में। आज शनिवार हे, हमर गांव के बाजार हे, अउ बाजार पूरा लगभग लग गे। तो सबके बाजार लग गे हे। हाँ, वो मोबाइल बंद हो गया, आप मन ला जूम करके देखाहूँ कहात रही हूँ, रील निकालत रहिस भूरी ह, रील बनाबो कहिके, काबर कि ग्राहक कोई नहीं है अभी, अउ अभी लगाते भी खाली हवे बाजार, सबके एकदम दुकान लग के तैयार बस हो हे। तो असकटावत हन, तो सोचत रहेन कि एकाध ठो रील बना देबो, काबर कि संगवारी हो रील बनाथन ना बाजार वाला, वो बने चल जाथे, काबर भीड़ भाड़ रहिथे अउ सब्जी वगैरह वाला रील वाला गाना अच्छा चलथे। तो ज़्यादा कुछ तो नहीं है, आप मन देख सकते हो, ये जे थोड़ा से आलू है, थोड़ा से भांटा है, घर के भिंडी, घर के सेमी, टमाटर है अउ मटर लाए हूँ आज। ये दोनों सेमी हमर घर के, जेला पहली हमर पिछला वीडियो में देखे हो। अउ आप मन बताहू कि आप मन तरफ ये सब्जी, ये सेमी ह मिलथे त नहीं ते? मिलत होही, ये सेमी सब जगह मिलथे। सफेद बटराली मिलथे। अउ गोभी एक नंबर ताजा ताजा लाए हन कटिंग करके। अउ ये है अपन देसी वाला सब्जी है, पूरा लाइन है ये मेर ले संगवारी हो, उहाँ तक कोनो कोचिया नहीं है, सब घरे घर के सब्जी है। देख सकते हो, गोभी है, मुरई है, भांटा है, नवलगोल है, प्याज भाजी, एला डांग कांदा, का कांदा कहिथे? डांग कांदा है घरे के दे। कोहड़ा है, नवलगोल, गोभी वगैरह सब बताए हन। तो ये पूरा घरोधिया है, कोचिया नहीं पावस, एक झन भर से आलू वाला, ओखर बाद उहू मन घर वाला, ये भैया टोपी वाला है, एक झन कोचिया है। हव, बचत तान फेर ये मन पूरा घर वाला है। अउ ये मेर हे, ये हमर दुकान है, फूल बाबू आए हे ले बर हमर। अउ ये कोचिया भैया है, ये दे, तान फिर से इती बर घर वाला है। तुहू मन पूरा घर वाला है, घरे के मुरई भांटा गोभी के अभी ज़्यादा चलन हे। अभी मेला मड़ई चलत ना संगवारी हो, अभी दिसंबर लगे हे। ए मेर दू तीन झन आवे ना जी, एखर सामने में एखर हालत खराब करे बर, अउ कोचिया आवे। ये घर वाला माता राम है, घर के सब्जी लाए, मड़ई गे लगथे वो लुक के ना। जय माता दी। हाँ, वो बात तो ठीक है। अब रोज रोज रोवन नहीं, नहीं ते मन रोथे कि दी वीडियो में। हालत खराब के मतलब ये संगवारी हो, सब्जी के उठाव नहीं, नहीं जी। ये भैया कुछ गोभी बस लायन हमन ह दोनों कोई, एखर सब मतलब कल के मतलब बचे वाला सब्जी है। तो ऐसी करे लगत, एक दिन लाबे, दूसरा दिन निपटाबे। ये भैया घर के सेमी ला है, तो कोचिया ये हरे, फिर से मेर घर वाला है, फिर से मेर कोचिया है पेड़ावन वाला। अउ बाकी अउ हे उती बर एक दू झन कोचिया हे, तहान सब घर के ऐसे मिली जुली है भाई बीच बीच में। हाँ, काली मंडी अउ छोटे बाजार है ना, तो ज़्यादा कुछ आवे तक नहीं, ज़्यादा मतलब व्यापारी अउ ज़्यादा लेवैया नहीं आए। बार बार बताथन आप मन ला कि घरे खरे कहिके। जीजा थोड़ा से लेट हो गया आज। हाँ, आधा घंटा लेट हो गए। गोभी है, प्याज रखे, गाजर रखे, आइता आइता माल तो जीजा रखथे, जेन काकरो पास नहीं रहा। गाजर शायद, हाँ, जीजा तोरे पास है जीजा, फुल कमाई है गाजर में। हैं? वो तो काली के बचे होही ओखर, नहीं गा? जीजा ताजा ला है आज। अउ ये है जबरदस्त टमाटर, हमारा गांव के देसी टमाटर, घरोधिया वाला, एक नंबर साइज है, बड़े बड़े। का रेट है? 50 का हाथ। कोचिया मन के बोली बोला संगवारी हो, हूँ मना। ठीक ठीक, सब जान रहे ना आजकल रेट ला। तो 40-50, 40-50 ऐसे बिकही। तो ठीक है, चलथन धीरे धीरे, ग्राहक मन ह आही जाही त टाइम हो जाही। कटहर कांचे में नहीं, का के? काला? नहीं बेचेन गा, अभी ये दे लगावत हा। चला। हाँ, पैसा उसा को रेट बता ले। त अभी संगवारी हो 6 बज के 5 मिनट होवत हे अउ बाजार पूरा समाप्त हो गे अउ दाऊ ह जोरे के भी तैयारी चालू कर डरे हे, मतलब जोरत हे भाई। ये दे गाड़ी भी पास में लाट रहे हे अउ जोरत हे। अउ मैं अभी खजानी खाए बर गे रहे हूँ, गुपचुप खा हूँ अउ दाऊ बर ला हूँ मिर्ची भजिया अउ बच्चा पार्टी मन बर ला हूँ, काबर कि उकर समोसा के डिमांड रहिस हे त समोसा ला हूँ। आज मुर्रा चना ये सब नहीं ले हूँ। अउ ये जोरत हे, ओझल ओझल आवत गा। कैमरा से थी। हाँ, थोड़ा साफ है इसे। काय, एहे करबे ना तब आथे, ओला बंद करना पड़ेगा। लाइट ला? लाइट ला बंद करबे तो साफ आही। त अभी संगवारी हो, जोरे में थोड़ा टाइम लगही, त पहिली जोर लेथन, समेट लेथन, काबर कि अंधियार भी हे रे। त अउ लाइट में अभी ये लाइट ला जलाए रहे मोबाइल के, त थोड़ा दूसरा आवत रहिस हे, अउ अभी दूसरा आवत हे। त पहिली सब ला समेट लेथन, जोर लेथन, तेकर बाद आप मन ला सीधा घर में मिलबो। तब तक आप मन हा ब्लॉग में थोड़ा देर अउ बने रहो। अभी संगवारी हो, 6 बज के 20 मिनट हो हे, अउ नवा जेन कोचिया हे ना, नवा वाला कोचिया ये सौरभ सिन्हा जी, तो एकर से जानकारी लेथन कि कैसे रिहिस भैया आप मन के बाजार गा? बाजार बहुत बेकार हे संगवारी हो, मोला आप सबके मदद के जरूरत हे, मोला सपोर्ट करो। अब बाजार म आके लेवो भैया, एक आध कन हमरो सामान ला सिरवावो, सस्ता ल मत खाओ, थोड़ा महंगा महंगा चीज ला, अच्छा चीज ला खावो, काबर कि सस्ता के चक्कर में पूरा हमन बर्बाद हो गए हन। महंगा लावत हन, सस्ता में लेवत आदमी बेचत हे, तो हमर मन के कहीं नहीं बेचावत हे, आखिरी में गाय गरवा ल देवत हन। सपोर्ट के जरूरत हे नहीं जी। सपोर्ट के जरूरत हे। ठीक, ठीक। निवेदन हे नहीं को, त संगवारी हो, भैया के दुख ला सुनहू। और मैं आप मन ला विस्तार से थोड़ा वो बता देता हूँ। सोमवार के आप मन ला ये राजपुर बाजार में मिल जाही, मंगलवार के लूक बाजार में मिल जाही, बुधवार के यह तो अवकाश रहिथे, गाँव में घूमथे, ओकर बाद फिर से गुरुवार को आप मन ला गांडाडीह मिल जाही, शुक्रवार को आप मन ला बुंदेली मिल जाही, शनिवार को ये अपन सहजपुर बाजार में मिल जाही। एला सपोर्ट करहू। नया नया इतवार के तय घरे में रहिथन, नहीं बेचे ल जात। नवा नवा कोचिया ये, धंधा पानी चलत नहीं है, नहीं जी, अतके कहना है नहीं। भयंकर, भयंकर दुख है, मतलब का बताऊं, दुख ला मैं बता नहीं सकूं। सही बात है। बहुत दुख है। ठीक है। पता है, ये जब कोचिया चालू करिस ना धंधा ला, तो एकदम महंगा रहिस सब्जी मन, हाँ। ये समय चालू करिस हे, और जस्ट ये दे एकदम पूरा बोहा गे ते वाला में आके रुके। हाँ, जीजा देखो सुन लेथन, का बोलत हस गा? ये कहाथे गा, वो तकलीफ होवत, दुख होवत, ऐसे कहाथे। तो ये एक अच्छा धंधा है, कभी खुशी, कभी गम। सही बात। अब जी, देख ना जीजा कितना कहा दे, बचे शिमला मिर्ची, मटर, सही बात है। कल बाजार है, अब टेंशन नहीं। अब आज के कल, कल के ऐसे परसों, मतलब बिकथे नहीं जीजा। हाँ, सही बात है। अभी डेट में पूरा एक दिन में माल बिकही कि बात नहीं बिके। नहीं बिके, नहीं बिके, वाजिब बात है, नहीं बिके। तो आप मन ला सह के चले लगही सिन्हा जी। बहुत, बहुत। हाँ। चले लगही। अभी का स्थिति ऐसे है कि कम सामान लाए लगही और मेंटेनेंस में बेचे लगही, तब थोड़ा चलबो। तकलीफ होही तो बर बिहाव कर ले, तकलीफ ल झेल लिहू बेचारी मन, नहीं कैसे? नहीं, ओतेक दिक्कत नहीं है, बर भी अकेला झेलही अभी। तो संगवारी हो, ज्यादा भाषण नहीं दन, अपन आलू पैक हो गए है। चल भूरी जल्दी कर, हमरो तो बचे भैया, कौन ला दुख ला हम बतावन आए। ठीक है संगवारी हो, आज की वीडियो यहीं पास समाप्त करत हन। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।